अति दुलारे चोन्हा जोगे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो। इन्ना नाम सामान्य रविवार ही 26वाँ एतवार नू प्रवेश नन चुकुरका रअदत। और ई 26वाँ एतवार नमन अजम दव कत्थन और ओंघोन अन्ती नम्है जिया काया नू सोचआ गे, एरा गे और आ बेसे उज्जा गे नमन प्रत्येक आलारिन प्रेरित ननी। ई पाठ नाम एरदत, पहला पाठ, दूसरा पाठ और सुसमाचार। इबड़ा तीनों पाठ नमन ओन्टा संदेश चिई और आ संदेश चिअर की नमन इत्रु सतर्क रआ गे सचेत ननी। लगे ई तीनों पाठन अन्ती एन ओन्टा सन्नी ले घटना बआ ओंगदत या कहानी बआ ओंगदत, ख़ीरी बआ ओंगदत, इत्रु एन शुरुआत नन्दन, ताकि नमा गे जे समझारआ गे और हल्का मनो नेकान। तो ई ख़ीरी एन्ने हिके, नाम ओर्मत अख़दत इन्नेला झमाझम चेंप बरआ ली। सांझ बारी हूँ पैरी बारी बेसे लग्गी, 12 बजे हूँ एन्ने लग्गी कि पैरी मना लग्गी। पहें अन्ती एन्नेम झमाझम चेंप नू नाम एरदत, ख़ल्ल टोंका नींदी कई, ख़ाड़ नींदी कई। तो एन्नेम ख़ाड़ नींदिया ओन्टा ख़ाड़ और आ ख़ाड़ हेद्देम अन्ती ओन्टा पुल रहचा। आलर आ पुल तुरु कट्टा लियर, आ पक्खे ती ई पक्खे, और नेखय नजर हूँ आ पुल किया मा केरा, आ पुल किया ओरतो आलस एरियस कि ओन्टा बिछी बहुत तकलीफ नू रई, आद मुलुखा लगी अम्म नू। और जब मुलुखा लगिया होले ईस गे अन्ती दया बरचा केरा। और ई आलस झट ने किया केरस, और केरस तहाँ अदन टप ने धरचस ख़ेक्खा ती। और नाम अख़दत बिछिन अगर धरचकत चिकत होले एन्देर दशा मनो। निश्चित रूप ती आ दशा दिम अन्ती ई आलस ही मंजा। ईसिन हूँ एकासे धरचस, एकासे ख़ेक्खा ती लेम्बचस, अन्नेम झट ने दगचा। आद बिछी स्वभाव हिके। और झट ने दगअर की अन्ती ईस नुजना ती अब अम्मु नू और अम्बियस चिच्चस आ बिछिन। लेकिन अदन खेआ मा चिच्चस और उहोन धरचस अदन दूसरा बार, दूसरा बार हूँ आसिन दगचा, अम्बियस चिच्चस और नुच्चस चिच्चस। तीसरा बार और ख़ेक्खा तुरु टप ने धरचस, एकासे धरचस अन्ने झट बाती आसिन, और अम्बदस चिच्चस अन्ने कयनो खेप मंजा, कयनो खेप मंजा, आसिन दगआ, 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 दगआ आसिन कय बार दगचा चिच्चा। लेकिन आस हिम्मत मा हारचस, हिम्मत मा हारचस और आ बिछिन अन्ती अंततः आस धरचस ती बहरी ओक्ताचस चिच्चस और आ बिछी अन्ती चइल केरा। आलर ई हरकत अदिन बओत, का ई नेक काम अदिन बओत, का ई उटपटान काम बओत नाम जाकेर एरा लियर। ई आलस चींख़ा ओलख़ालियस नुजना ती। चींख़ा ओलख़ालियस नुजना ती और अन्ती आलर ईसी बारे नू अक्कुन चर्चा मना गे जे शुरू मंजा केरा। का ई आलस अन्ती बोया हिकदस, बिछिन धरआ केरस, अख़आलदस का बिछी दगओदिन। अन्नु हूँ एन्देगा जे बिछी धरआ केरस ई आलस। और दूसरा आलर बअनर, ई ओन्टा पगलास दिम रहचस मल हूँ, ओन्टा बोयस दिम रहचस मल हूँ। अख़ते अख़ते केरकादस दुख ख़क्खा गे, अख़ते अख़ते दुख ख़क्खा केरकादस। कइनो चीजन आलर अन्ती ई आलसी विषय नू बाचर, लेकिन ई आलसी हिम्मत अदिन तो एरा। जब तक आ बिछिन सुरक्षित मल ओथरस चिच्चस, जब तक अदन मृत्यु तुल मल बछाबाचस चिच्चस, ईस शांत मा रहचस। चाहे ईसिन दगचा, अन्नु हूँ अन्ती ईस ख़ोख़ा मा किर्रियस। दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, एन्नेम अन्ती इन्ना ता तीनियो पाठ नमा संदेश चिई, आ संदेश हिके कि आलर, नाम आलत स्वभाव तुरु एकासे मंदत, स्वार्थी मंदत, ईर्ष्यालु मंदत, और औंगेम अन्ती नाम दोसरा आलर ही अच्छाई अदिन, दोसरा आलर ही नेक काम अदिन, दोसरा आलर ही सच्चाई अदिन नाम कदापि स्वीकार नना पोलदत, कभी स्वीकार नना पोलदत, कभी भी स्वीकार नना पोलदत। एन्देरगे स्वीकार नना पोलदत कि स्वयं नाम एकासे हिकदत, ईर्ष्यालु हिकदत। स्वयं नाम एकासे हिकदत, स्वार्थी आलत हिकदत, और अन्नेम स्वार्थपन तुरु नाम दोसरा आलारिन एरदत। अन्नेम ईर्ष्या रअदत अदगे नाम आरिन अन्नेन आ नजरिया तिम एरा गे कोशिश नन्दत। लगे अन्ती दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, बाइबल नू हूँ इदही ती जुड़ुरका एन्नेम कई एकदम स्पष्ट उदाहरण नमा गजे ख़क्खरई। और ई नमूना अन्ती नाम एरदत कायन और हबीलसी जिंदगी नू। कायनस एन्देर गजे तंगड़ीसिन पिटियस चिच्चस। एन्देरगे कायनस पिटियस तंगड़ीसिन, हबीलसिन। याकूबसी जिंदगी नू एरदत, याकूबसी 11 झन ख़द्दर रहचर। अइय्या तुरु ओन्टा नामे रहचा योसेफ। आ योसेफसिन तंगड़ी बगर एन्देरगे आ अंधा कुआँ नू आसिन हिबड़ियर चिच्चर। आद गा आद एन्देरगे आसिन और ओथरा तहाँ व्यापारी आलर गे बीसियर चिच्चर। एन्देरगे बीसियर चिच्चर। नया व्यवस्था नू हूँ नाम एरदत हेरोद राजासिन, हेरोद राजासी तंगड़ीस फिलिप आसी तंग्हाली हेरोदियस रहचा। एन्देरगे यूहन्ना बपतिस्तासी ई ख़ेसरन खंडताचा चिच्चा। एन्देरगे खंडताचा। दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, इबड़ा जाके ही ओन्टे एकला उत्तर बरई, आ उत्तर हिके ईर्ष्या। आ उत्तर हिके स्वार्थपन। औंगे अन्ती कैंस खुद ख़ेड्स ख़ज्जका तंगड़ीस हबीलसी पिटियस चिच्चस। योसेफसिन तंगड़ीर आ अंधा कुआँ नू डलचर और व्यापारी आलर गे बीसियर चिच्चर। हेरोदियस योहान बपतिस्तासिन आद ई ख़ेसेर अदिन खंडताचा चिच्चा। कारण केवल एक रहचा, ईर्ष्या। दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, लगे अन्ती इन्ना ता पहला पाठ नू नाम बरओत। ई पहला पाठ नू मूसा नबीस, गणना ग्रंथ नू नाम एरदत, मूसा नबीस ईस आलस गे अन्ती ओन्टा शक्ति ख़क्खरकी रहचा। और ई शक्ति, एन्नेम शक्ति, एन्देर शक्ति ख़क्खरकी चा, प्रचार प्रसार नन्ना ही, यीशुसी वचन अदिन दुनिया ता कोंड़ा कोंड़ा नू बीड़आ गे ईस गे शक्ति ख़क्खरकी रहचा। अन्नेम शक्ति अन्ती 70 वयोवृद्ध, 70 झन आलर गे इबड़र जोस की यीशुसी होसाना ननालियर। उर्बास बदाली ही रूप नू मूसासिन दर्शन चिच्चस। और दर्शन चिअर की इबड़ा जम्मा आलर गे आस शक्ति चिअदस। एन्देर शक्ति चिअदस? सुसमाचार ही प्रचार नना गे शक्ति चिअदस। लेकिन इया दुई झन आलर मा रहचर। एलियाद और दूसरा आलस हिकदस मेदाद। इबड़र एसन दर्शन उर्बस चिअलियस आ कक्षा नू, आ रूम नू मा रहचर। लेकिन इबड़र हूँ उर्बासी 70 आल में से रहचर, चुंचका आल में से रहचर और इबड़र हूँ तम्है रूम नू होसाना ननालियर। ओन्टा आलस बोंगते हुए बरदस, जवान लड़कस बोंगते हुए बरदस और मूसासिन बअदस कि एलियाद और मेदाद इबड़र शिविर नू मा रहचर। अन्नु हूँ इबड़र यीशुसी प्रचार प्रसार नना लगनर, ईरिन रोकआ। ने बआली? ओन्टा जवान कुक्कोस बआलदस। ईरिन रोकआ दुनो झन आलारिन। एन्देर गे जे रोकतालियस? एन्देर गे ईर ही बारे नू मूसस हेद्दे केरस तहाँ बाचस? ईर्ष्या ही चलते, स्वार्थपन ही चलते। और इसन अन्ती मूसस एन्देर बअदस? मूसस बअदस, क्या तुम मेरे कारण ईर्ष्या करते हो? अच्छा यही होता कि प्रभु सबको प्रेरणा प्रदान करता और प्रभु की सारी प्रजा भविष्यवाणी करती। मूसस एकासे ईसिन दिलासा चिअदस, मोड़स उइया गे शक्ति चिअदस, ईसी मन परिवर्तन नना गे एन्ने सुंदर शब्द बअदस लेगा। दूसरा पाठ नू एरदत नाम, धनियो मेरी बात सुनो, निम्है जम्मा सोना चांदी, रुपया पैसा, किचड़ी डोड्डो जम्मा कित्तिया केरा। निम्है कित्तो को जम्मा धन दौलत नू अइय्या घुन लग्गो को, ईमा लग्गो को। एन्देर गे एन्ने मनो, क्योंकि आलर जम्मर स्वार्थ ही जिंदगी उज्जा लगनर, ईर्ष्या ही जिंदगी उज्जा लगनर। ईर्ष्या और स्वार्थ ही चलते अबड़र अनाप सनाप तमा गे धन एकत्र नन्नर। लगे अन्ती नाम एरोत दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, नाम एकासे धन कमाबअदत। एकासे बहुत आलर धन कमाबअदत, नम्है शक्ति तुरु, नम्है विवेक तुरु, नम्है बुद्धि और शक्ति तुरु नाम कमाबअदत। बहुत आलर कमाबअदत, दोसरार ही कमाबाचकन तिम और कमाबअदत। बहुत आलर दोसरा रई गलत तरीका ती धन अदिन अपन धन कमदत। विभिन्न माध्यम थ्रू नाम धनी मना गे ई दुनिया नू अनैत कोशिश नन्दत। लेकिन इन्ना ता दूसरा पाठ नमन तेंगाली कि धनियों, मेरी बात सुनो, आप लोगों को रोना और विलाप करना चाहिए, क्योंकि आप पर विपत्तियां पड़ने वाली है। एन्ने धन कमाबअना कोई गलत मल्ला। धन एकत्रित नन्ना अपन शक्ति ती, अपन बुद्धि ती, निस्वार्थ भाव ती कभी गलत मल मना उंगी। लेकिन गलत तरीका ती यदि धन इकट्ठा नन्दत, धन जुटाबअदत और धनी बनआ चाहदत, आदन नीम इन्ना बअलदस, धनियों मेरी बात सुनो। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, जब नाम सुसमाचार नू बरदत, होले नाम एरदत, इसन योहन ने उनसे कहा, गुरुवर, हमने किसी को आपका नाम लेकर अवदूतों को निकालते देखा और हमने उसे रोकने की चेष्टा की। एरा तो योहन आलर अवदूत अदिन, आलर दोसरा आलर ही बीमारी अदिन चंगाई ननालनर। ईरिन रोकआ गे कोशिश ननालनर। ने रोकआ गे कोशिश नली? यीशुस ही चेलर। और यीशुस ही चेलर एन्देर गे रोकआ गे कोशिश ननालनर, क्योंकि ईर अपन सोच अनुसार इदन सोचनर कि यीशुस ही चेलर एकला एन्ने काम नना ओंगनर। यीशुस ही जे वचन मेन्नर आर एकला अन्ने अचरज काम नना ओंगनर। यीशुस ही डहरे नू ने एकनर आर एकला अचरज काम नना ओंगनर। तम्है हिसाब ती इबड़ा ठीक सोचआलियर, लेकिन जब भलाई ही बारी बरई, होले यीशुस एन्देर बअदस इसन, जब भलाई ना दिम मनाली, यीशुस ही नामे नू, जब भलाई काम मनाली, आलर ही भलाई मनाली, होले यीशुस बअदस, नीम यदि अबड़र भलाई ननालनर, यदि अबड़र नम्है विरुद्ध नू मलकर, होले आर नम्है संगे रअनर। नम्है काम हूँ भलाई काम हिके, यदि आर ननालनर भलाई काम, आरिन कदापि अमा रोकआ, नना चइया, आद नेक काम हिके। यीशुस तंग्है चेलारिन बअलदस। और तंग्है चेलर एन्देर गे यीशुस दे कानर? स्वार्थपन ही कारण, ईर्ष्या ही कारण यीशुस दे कानर तहाँ कंप्लेन नन्नर, आसी विरुद्ध नू बअनर। लेकिन यीशुस कदापि आलर ही विरुद्ध मा मन्दस। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, लगे अन्ती नाम इन्ना एरोत नम्है जिन्दगी नू एकासे उर्बस विभिन्न माध्यम और विभिन्न रूप ती आलर ही उत्थान नन्दस, आलर गे काम नन्दस, और आलर कई रूपेन, कई माध्यम ती एक दूसरेरिन सहायता नन्नर, एक दूसरेर गे कार्य नन्नर, नेक काम नन्नर, और ई नेक काम दिम, ई अच्छाई काम दिम, ई सहयोग दिम, यीशुस इन्ना बअलदस कि एन्नेम काम, एन्नेम भलाई काम, एकासे भलाई जे ई आलस चींख़ते ओलख़ते आ बिछिन अन्ती ओथरस, ख़ेक्खा ती धरचस तहाँ, ई आलस का बल्लालियस, इदी नेचर एन्देर हिके, का आस बल्लालियस कि एंग्है जिंदगी गा जे एन्देर जोखिम मना ओंगी। निश्चित रूप ती ई आलस समझारआलियस, ई आलस अख़आलियस कि एंग्है बरना समय नू एन्देर मनो, जब एन बिछिन धरओन चिओन। ईस अख़आलियस, लेकिन आ बिछी ही सहयोग नंजस। खेअना ती बछाबाचस, अन्नेम अन्ती उर्बस ई दुनिया नू बरचस। ई दुनिया नू बरअर की का आलर ही स्वभाव अदिन उर्बस बल्लालियस? का ओन्टे एकला तंगदासिन ई दुनिया नू आ उर्बस तइयस? का आस आलर ही स्वभाव बल्लालियस कि ई तंगदासिन एकासे आलर ई बिछी बेसेम डगओर, ई बिछी बेसेम आलर ही स्वभाव रई, एन्नेम अन्ती ईर्ष्या ननोर, एन्नेम अन्ती स्वार्थपन ईर ही जिंदगी रई, और ईर अपन स्वार्थपन ही नजरिया तुरु ई येसुसिन हूँ एरोर। आसिन तरह तरह ही अपमान ननोर, तिरस्कृत ननोर। का ये उर्बस बल्लालियस? निश्चित रूप ती, निश्चित आ उर्बस आलर ही हाव भाव तुरु, आर ही उज्जना ओक्कना तुरु रूबरू रहचस। और औंगेम अन्ती बछाबआ गे ई बिछी बेसेम आलर पाप ही दलदल नू मुलख़ालियर और तंगदा उर्बसिन आ स्वर्ग ता सुखेन अम्बर की ई दुनिया नू उर्बस चिच्चस और आलर ईसिन अन्ती एकासे प्रतिक्रिया नंजर नाम अख़दत। लेकिन लगे दुलारे अयंग बंग अरा भाई बहिन बगारो, नाम हूँ यदि येसुस ही मुक्ति कार्या नू भागीदार मना गजे गछरदत, होले अन्ती नमा ख़ेक्खा बटारना ही जरूरत रई। नमा गजे सहयोग नन्ना ही जरूरत रई। आ आलर गे, एका आलर जे अच्छा काम ननालनर, एका आलर जे येसुस गे काम ननालनर, एका आलर जे आलर ही मुक्ति गे काम ननालनर, आर संगे नमा जिंदगी नू ख़ेक्खा बटारना ही जरूरत रई, आरिन सहयोग नन्ना ही जरूरत रई। चाहे आर्थिक सहयोग मना ओंगी, चाहे मानसिक सहयोग मना ओंगी, चाहे शारीरिक सहयोग मना ओंगी, एकअम रूपे ती हूँ सहयोग मना ओंगी। लगे नाम एन्ने आलर गे सहयोग नना गे मा चुकलुदत नेकअन। नमा उर्बस धीरज, धैर्य, सवंग, शक्ति चिअदस नेकअन, ताकि नाम हूँ विपरीत समय नू, नाम हूँ उल्टा समय नू, नाम नम्है सच्चाई गे इज्जत नेकअन, नम्है जिया ही सुंदरता गे नाम इजआ गजे ओंगदत नेकअन, नाम एरदत एकासे नम्है जिंदगी नू उर्बस बरअर की नम्है जिंदगीन बदलाचस, नम्है उज्जना बिज्जनन बदलाचस, नमा गे ओन्टा आदर्श और नेक उज्जा गे डहरे एदस। अन्नेम अन्ती नाम हूँ दूसरा आलर ही प्रगति नू, दूसरा आलर ही उत्थान नू, दूसरा आलर ही खुशी नू, दूसरा आलर ही सफलता नू नाम कदापि बाधा मा बनदत नेकअन। नमा उर्बस ओर्मा आलर गे ई सवंग अदिन चिअदस नेकअन। उर्बस नमा ओर्मर गे मल मुंजुरना खुशिन चिअदस नेकअन। आमीन। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन।